6 तारीख के क्रमांक संख्या 10 पर दिखे के चाहिए। और चुनाव चिन्ह पता बना काजी। हाँ तो हम चाहब कि अपना ठीक बा आवाज कैच करी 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 धनंजय जी के धनंजय भैया माइक रवा पकड़े का तो हम चाहब कि एक एक दो चार और कर दो भैया। ना ना ठीक बा इहो लोग के दुकानदारिया चले तो लोग बाकी हम इतने कहो कि श्याम बहादुर चाचा जी रउआ सबके प्यार पावे खातिर ए जो उपस्थित भइल बानी त चाहब कि जैसे ही प्यार रउआ सबे देत आ रहल बानी वैसे ही प्यार ए बेर भी मिली ना। के चाचा जी के सपोर्ट में बा बारे बारे बा एक बार हमारा साथे बोली श्याम बहादुर चाचा जिंदाबाद, मोती के माला जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, हमारा नेता कैसा हो। तो हम एक एक लाइन कहा भैया सी शार्प कर दी 2 मिनट खातिर 2 मिनट खातिर सी शार्प कर दी। देखिए हमने के सपोर्ट में ऐसे आइल बनी कैसे कि जितना हम चाचा के बारे में सुन ले बनी उससे कहीं अधिक व्यवहार कुशल पहले बनी। और वाकई इतना सिंपल इतना साधारण उम्मीदवार बहुत कमे देखे के मिले लगा जी है ना। चाचा ये बार निर्दलीय बानी वहाँ के पास कुछ नहीं कि खाली राउर सबके प्यार और आशीर्वाद बा। तो हम चाहब कि यह प्यार आशीर्वाद 6 तारीख के विरोधी लोगन के दिखा देवे के बा कि भले चिन्ह रहे चाहे ना रहे चाचा अकेले काफी बड़े का जी। वैसे भी शेर अकेला ही काफी रहता है जा कि मांगत आशीष गलिए गलिए बड़े क्या बात है। हरी झोली ले ले खलिए बड़े हो कि वोट दे के इनके जिताई सबे हरी चाचा नीरा दलिए बड़े हो। तो हम चाहब कि ई लाइन के रउआ सब ताली बजा के हमरा साथे गाई और चाचा के हौसला बढ़ाई का जी कि मांगत आशीष गलिए गलिए बारे वोट ले ले खलिए बारे हो। मांगत आशीष गलिए गलिए बारे झोली ले ले खलिए बारे हो। वोट दे के चाचा हो जीताई दी है बबुआ नीरा दलिए बारे हो। वोट दे के भैया हो जीताई दी है चाचा नीरा दलिए बारे हो। ताली बजा के एक वोट दे के करी लो सपोर्ट जी। 6 तारीख के बूथ पे जाके दी वोट जी। एक वोट दे के करी जा सपोर्ट जी। 6 तारीख के बूथ पे जाके दी सब वोट जी। मांगत आशीष गलिए गलिए बाड़े झोली ले ले खलिए बाड़े हो। मांगत आशीष गलिए गलिए बाड़े झोली ले ले खलिए बाड़े हो। वोट दे के भैया हो जिताई दी हो चाचा नीरा दलिए बाड़े हो। चाचा हो जीता चाचा
स्केल कम कीजिए ना, सी कर दीजिए। एगो ई फरमाइश कैले बानी यहाँ के। हाँ सी सी। एगो फरमाइश यहाँ के बा, हम चाहता नहीं सुना देता नहीं, मेन गाना सुना देता नहीं कि हमरा रहित तू इनकर बिगाड़ दे बका। क्या बात है? कि हमरा रहित तू इनकर बिगाड़ दे बका, बिगाड़ दे बका। ज्यादा अंग्रेजी बोल के उखाड़ दे बका, ज्यादा अंग्रेजी बोल के उखाड़ ले बका, अंग्रेजी बोल के उखाड़ दे बका, ज्यादा अंग्रेजी बोल के उखाड़ ले बका। और विरोधी खातिर कहे के बा, हम केहू के नाम नहीं के लेकिन विरोधी खातिर कहे के बा। कहीं ज्यादा बड़े बड़े बोल के कबार ले बका, ज्यादा बड़े बड़े बोल के कबार ले बका, कबार ले बका। और का ज्यादा भाषणबाजी कही के उखाड़ ले बका, ज्यादा भाषणबाजी कही के उखाड़ ले बका, भाषणबाजी कही के उखाड़ ले बका, ज्यादा भाषणबाजी कही के उखाड़ ले बका। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसिता हमारा एक लाइन बोल दी। हाँ हम बिहारी हैं जी, सबका पे भारी है जी, ये सच कहते हैं हम तो। देखिए मुझे जितना प्यार बिहार में मिला है उतना शायद ही किसी को मिलता होगा, है ना। कि सच कहते हैं हम तो, बड़े संस्कारी है जी। हाँ हम बिहारी हैं जी, सबका पे भारी है जी, हाँ हम बिहारी हैं जी, सबका पे भारी। दादा अंग्रेजी बोल के कबार में बका, अंग्रेजी बोल के उखाड़ ले बका, भैया रउआ सभे श्याम बहादुर चाचा जी के प्यार और आशीर्वाद देवल ना भूली। 6 तारीख के क्रम संख्या 10 पे और चुनाव चिन्ह, हाँ तो मोती के माला पे बटन दबा देवे के बाद। एक लाइन हम बोल दी। हाँ बोलिए ना। एक लाइन हम खेसारी भी खाती बोले, लेकिन आज हम श्याम बहादुर चाचा खाते गए कि लाल ये को हाल पूछे आइल बावे हो, कि राम दे आशीष के भूखाइल बावे हो, कि सेवा करे छोड़ी सब न करिया आइल बा, कि सेवा करे छोड़ी सब न करिया आइल बा। ए भैया हो वोट मांगे चाचा दुआरिया आइल बा, ए भैया हो वोट मांगे श्याम बहादुर दुआरिया आइल बा। लाल एगो हाल पूछे आइल बावे हो, राम दे आशीष के भुखाइल बावे हो। मानत लाल ये गोहाल पूछे आइल बावे हो, राम दे आशीष के भुखाइल बावे हो, सेवा करे छोड़ी सब न करिया आइल बा, सेवा करे छोड़ी सब न करिया आइल बा। भैया हो वोट मांगे चाचा जी दुआरिया आइल बा। लेकिन लास्ट लाइन भैया, देखले गरीबी बा
गरीबी है बूझी। एक एक लोग के हाल चाल पूछी। देखले गरीबी बा गरीबी है बूझी। एक एक लोग के हाल चाल पूछी। रौरा लोग के आँखी के पुतरिया आइल बा। रौरा लोग के आँखी के पुतरिया आइल बा। ए भैया हो वोट मांगे श्याम बहादुर दुवरिया आइल बा। ए भैया हो वोट मांगे बेटवा दुवरिया आइल बा। ए भैया हो और कृष्णा भैया भी मेरे इसी क्षेत्र के हैं।